छिनेवातेस निहानिथ जीवन हनेगु छोले प्रत्येक महिना वाले थिथि नखचख व जात्रा पर्वत हनावया जंगु खनेदु प्रत्येक नखचखया थथगुहे कथया महत्व व विशेषता खनेदु झिपुरखातेस लला नावंगु नखचख धार्मिक सामाजिक व मनोवैज्ञानिक मूल्य व मान्यता आपलं हेदु तासा ठुले अमूल्यगु देन्यात चिस निरन्तरता बिमागु जरुरी खनेदु गजलपा नेपाल चनल्या नेवया ज्याजो नेवा मसिका सयाजना दिपी सकल सकुमे भाज मेजु पिनित दुनुग्ल निसै लस्कु सेनाजना जी अनुषा नेवातेगु थिथि नखचख मध्ये मोहनी नखया बिस्क कथ महत्व खनेदु थुगु नख आध्यात्मिक धार्मिक सांस्कृतिक दृष्टिकोण सेवले छगोतार हंगु नख कथ छिनेपामे पिन्स हनावया जंगुदु छिनेवाते थथ गुहे पहया कला संस्कृति व परम्परा दु थोय कला संस्कृति व सम्पदा छिनेवातेगु मसिका नख शरद ऋतु लागु कारण थुगु नखयैले अति कहे नै पिसे चंगु लकसा नखन्के फै थतेहे थौय जाजो सजिमिस नेवातेगु तरहंगु नख मोहनी नखया विषयतकया छगु विशेष रिपोर्ट निवेदनागुदु स्यादिस नेपामी तेगु तरंगु नखया रूपे परिचित नख ख मोहनी नख थुकिया त थिथि नाम नामाकरण याना तगु खनेदु गथेकी दशहरा विजयादशमी नवरात्रि व दशैं आदि थुगु नख छिनेवातेगु मौलिकता जागु नख ख थुगु नखया त हिन्दू मार्गी बौद्ध मार्गी व शैव मार्गी सक्कसिन त जिक्क व न्यायपुसे संग हनावया संगु खनेदु थुगु नखया इले तापक्क वना चौपी थ थितिपि सकले नाप्लाना छथ्याहे चोना थिथि परिकार त देका नेगु व नकिगु न यई नापनाप फुटुमाली बेका थ्या थासे तयातगु लिङ्गे पिङ भिता न्यायपुसे संग थिथि देवी पिनिगु पूजा आजायाना हनेगु न यई अथेहे असत्यय न्हने सत्यताय विजय जुइरहेगु सुचा बियातगु नख नख थुगु मोहनी नख आश्विन शुक्ल प्रतिपदा निसे आश्विन शुक्ल पूर्णिमाया दितक अथिथैगु कौलाथो पारु निसे कौलाथो पुनितक हनिगु दक्कसिबे ताहकगु नखय रुपे कयातगु थुगु नखय महत्व ब्याग्ल कथया खनेदु थुगु नख निवातेस जगमखुगी मेमेगु थिथि जाति देसन थथगु परम्परा वो रीति थिथि कथ हनावया चंगु खंके फै थुगु नख नेपायंक हनिगु जुया थुगु नखय झोले नेपाल सरकार देयंक हे ताहकगु बिराबिगु यानावया जंगुदु अथेहे थुगु नख हने त देश विदेश थेना चौपी छे जपी सकले थथगु छे व परिवार या मतिना लुमंका छे लिहावेगु यै इतिहासे गर्वेसेगु खसा जनपादे स्थापना जुगुइले निसे वेकया जात्रा रुपे रथ यात्रा याकीगु यानावया जंगुदु वेकया रथ यात्रा चैत्र शुक्ल अष्टमीया दिनेस न्याकीगु ख थुगु दिया त मेगु कथ चैते दशैं न देहगु यानावया जंगुदु अथे जया उगु दिने हे छिनेवा समाजे मोनी नख हनिगु यानावया जंगु खनेदु तर लिपा जुजु विशेष कारणवश मोनी नख आश्विन शुक्ल प्रतिपदा निसे आश्विन शुक्ल पूर्णिमाया दितक हनिगु प्रचलन न्याकुगु ख जिगुदे कृषि प्रधान देख थुगु इले हरेक बुधवातेगु भुइ वा माता कजुया वा पाकेजुगु दृश्य न खन्के फै अथेहे कनिमा नापनाप मै क्यौ मुस्या वो थिथि केया बाली न छे दुहावे थुंकीगु जुया मन स्वाभेका हनिगु नख न ख थुगु मोहनी नख अथेहे कौलाथो पारु निसे कौलाथो नवमिया दितक गुनुयंक थिथि गुम पीठ देवी अतिथैगु शैलपुत्री ब्रह्मचारिणी चन्द्रखन्ता कुष्माण्डा स्कन्दमाता कात्यायनी कालरात्रि महागौरी व सिद्धिदात्री गुम देवी पिनिगु पूजा अर्चना याना वो गुण खंके फै
थथे याना गुनुयंग थी देवी पिनिगु पूजा आराधना याना चिनु दुखुनु अथेथैगु विजयादशमी अर्थात् टिकाया दिखुनु हाकुगु मोहनी सिन टिना थुगु नख हनिगु ख नाप जाकिसिन ढंगु कोखा व नलस्वा छुना थ सोया थकाली पिनिगु आशीर्वाद कया हनिगु ख थतेहे थुली महत्व जागु मोहनी नखया विषयले छगु किम्वदन्ती न सनाचंगु खनेदु प्राचीन काल अनुसेहे थुगु नख हिन्दू समाज यादुनी अतिहे महत्व जागु नखय रूपे स्थापित जुयाजंगुदु देवी पुराण कथा सत्ययुगे छम महिषासुर नायम दैत्य द्यपिनी न द्य अथेथैगु स्वर्गय जुजु देवराज इन्द्र नाप युद्ध याना स्वर्गया तट्याका स्वर्गे थम शासन याना द्यपिनी त अन्य यागु जुयाजन थनलिपा वयागु अन्याय सहया मफया स्वर्गया सकल द्यपि सृष्टिकर्ता ब्रह्माय शरणे वंगु जुयाजन ब्रह्माय सल्लाह कथा भगवान विष्णु नाप देवादिदेव महादेव अतिथैगु महादेवीय शरणे वंगु जुयाजन राक्षस गन्तेगु अत्याचार्य खसीका देवी पार्वती दुर्गा माताया रूप धारण याना महिषासुर नाप सकल दैत्यतेगु वध याना इमिगु अन्य अत्याचार्य अन्त्य यागु दिजुया थुगु दिया त विजयादशमी थका थ्यागु याना वया जंगुदु अथे सोंगु लोके हे थम अधीन यागु मनतुना महादेय वरदान काय नीति भस्मासुर नायाम दैत्य कडा तपस्या यागु जुयाजन वयागु तपस्या खना महादेव प्रसन्न जुया वरदान बिया बिजात थनलिपा थुम दैत्य सकले मानव जाति व द्यपिनी त भस्म याना आतंक फैले याना हल अनलिपा भस्मासुर महादेव यातना भस्म यागु मनतुना वगुइले थोख देवी पार्वती सिका भगवतीय रूप कया भस्मासुर नाप युद्ध याना वयागु वध याना त्रिलोक अतिथैगु सोंगु लोक यात हे रक्षा यागु ख अथेहे असत्य न्योने सत्य विजय जुगु दि धका नाला तगु ख थैगु न थापुदु थतेहे थी थापु या कथा हिन्दू धर्मावलम्बी तेस मोहनी नख हनावया जंगुदु धासा बौद्ध धर्मावलम्बी कथा मोहनी नखया धारणा व महत्व व्याग्ल कथा या खनेदु बुद्ध धर्म मान्य याइ पिनिगु नीति मोहनी नख छगु तान्त्रिक धर्म नपस्वागु नख नख बौद्ध धर्मावलम्बी तेस थगु दैनिक जीवने निहारी त छेलिगु अथवा प्रयोगी हैगु वस्तु अथवा सरसामान तेत त्यय रूपे भापिया उगु ज्या निपुण जीमा अथवा सफलताया प्राप्ति जीमा धका मनतुना पूजा आजयाना मोहनी हनावया जंगु खनेदु थोय नखया झोले शक्तिय उपासना याइगु ख अथेहे थोय मोनी नखया झोले बौद्ध व हिन्दू धर्मया अनुयायी तेस तलेजु भवानी यातन पूजा यागु व वेकय दर्शन यागु याना वया जंगुदु थोय तलेजु भवानी या देगले मूर्ति खने मरु थन छगु पूर्ण कलश जक खंके फै थोय पूर्ण कलशे त्रिकोण नदु त्रिकोण थागु हे स्त्री शक्तिया यथार्थ रूप व प्रकृति ख अथेहे शक्ति साधना थनहे उत्पन्न जुइगु जनविश्वासतया मोनी नखले विशेष याना स्त्री शक्तिया पूजा यागु प्रचलन यानावया जंगु खनेदु अथेहे थोय मोनी नखय छोले दुर्गा भवानी व योगिनी द्यपिनिगु आराधना यागु हे छिगु परम्परा ख अथेहे जिनेवाते थ पिनि पेशाया अनुसार जायाइगु जाव मेसिन अथेहे बाजा थाइपिनी बाजा गाजा अध्ययन याइपिनी किताब कलम कपी नाप थिथि पेशाया व्यक्ति तेस थपिनी छेलिगु वस्तु ते त पूजा कोठा अथेथैगु आग अथवा छेतया पूजायना शक्ति सञ्चय यागु याइ थतेना भौतिक व आध्यात्मिक निगु कथा हे थपिनिगु श्रद्धा बोलंका सफल जीवन या नीति शक्तिय उपासना याना वया जंगु खनेदु जिनेवाते संस्कृति कथा तथा नाप ठुगु मोहनी नख न सनावया जंगु खनेदु अथेहे जुया मोहनी स्वया नन्हेव हनिगु नख तथा नख बालक हन धासा मोहनी नख न बालाइगु ख धैगु जनविश्वास न दु अथेहे यया पुनिया नीति हैगु यसी फोटा हिटी हनुमान ढोका अथेथैगु ल्याकुले साला हैगु दिन निसेहे मालश्रित हुन ह्याकिगु यै थोय दिन निसेहे मोहनी नख न्ह्योने थेन धैगु आवास जुइ आश्विन शुक्ल प्रतिपदा अथेथैगु कौलाथो पारोया दिनस सकसिया छे नलस्वापिना मोनी नखया आरम्भ यै थुकिया त मेगु भाषा घटस्थापना न धागु यै थोय फिया त गन बेतया पिगु यै धासा गुमेसिया बोटा अथवा चाया भेगते तया तछो वो कनी होला नलस्वा पिगु यै नलस्वा पि त उचित स्थान आगको थाहे ख थुगु दिने आगको थाना निची याना द्यपिनिगु मूर्ति सफा याना विधिवत पूजा अर्चना याना समयतया दबदब थाना नलसा पिना मोहनी नखया आरम्भ यै
थुगु दिन निसेहे यला सेवा बनिगुन कोचाइगु ख थौया दिन निसेहे नवरात्रि अथे थैगु नवरात्रि आरम्भ न जुइगु ख अथे जुया झि सकल नेपामी पिन्स थगु मने श्रद्धा व विश्वास तया गुनुयंक अथे थैगु कौलाथो पारो निसे कौलाथो नवमी तक थिथि शक्ति पीठे वना पूजा आराधना यनावया जंगु खंके फै सकुमी फाज मेजपी थौया ज्याजा साजिमिस नेवातेको तडंगु नख मोहनी नखया विषयले छगो विशेष रिपोर्ट नेव्याचनागु ख आधासा ज्याजले दिपाया इ जित्यंगुदु दिपालिपा हकन पुवंक रिपोर्ट सयादि फै सकुमी फाज मेजपी दिपालिपा हकन छक ज्याजले लस्कु सेनाजना छिकपिन्सा सयासना दिगु ख ज्याजो नेवा मसिका जिमिस थौयागु ज्याजले नेवातेगु तडंगु नख मोहनी नखया विषय त कया छगु विशेष रिपोर्ट नेव्याचनागु ख आधासा सयादिस थोय विषय ल्यादनिगु रिपोर्ट दकसेबे नाप्पाङ्गु दिने अथे धैगु कौलाथो पारुखुनु शक्ति स्वरूपा भगवतीया नाप्पाङ्गु स्वरूप कथ कया तम देवी शैलपुत्री ख पर्वत राज हिमालय म्याय रूपे उत्पन्न जम भगवती या त शैलपुत्री थया त गुदु दोया मे विराजमान जुया बिजना चोम वेकया जवल हाते त्रिशूल व खवल हाते कमलिया स्वा खंके फै पूर्व जन्मे थुम देवी दक्ष प्रजापति या म्याय रूपे जन्मे जुम सती ख उगु जन्मे सतीय इपा देवादिदेव महादेव नापं जुगु ख छनु दक्ष प्रजापति तडंगु यज्ञया आयोजना यागु जयाजन थोय यज्ञ बोतिकाय नीति दक्ष प्रजापति सकले देवपिनी त निमन्त्रणा बिउगु जयाजन तर थम जिजा भाजु महादेव या त धासा निमन्त्रणा मबिउगु खसीका महादेव स्वीकृति बिनाहे देवी सती थहे वना उगु यज्ञ भाग कावंगु जयाजन अन थ अबु दक्ष प्रजापति या मुटु महादेव या निन्दा यागु सहया मफया देवी सती थोय यज्ञ कुण्डे पस्म जुवंगु जयाजन अथे थोय नवरात्रिया निगुगु दिनस पूजा याइमा देवी ब्रह्मचारिणी ख थुम देवी दुर्गा माताया निगुगु स्वरूप ख थुम देवीया स्वरूप पूर्ण ज्योतिमय एवं अति कहे भव्य खनेदु थुम देवीया जवाल हाते जपमाला व खवल हाते कमण्डलु खन्के फै थुम देवीया आराधना या त धासा तप त्याग वैराग्य सदाचार व संयम बोलना वैधैगु न जनविश्वास दु नाप्पाङ्गु जन्मे थुम देवी हिमालय न्याय रूपे जन्मे जुगु ख अथे हे नवरात्रि तेस्रो दिनस देवी चन्द्र खन्ताया पूजा अर्चना यागु यई सिंह वाहन दुम थुम देवी या ध्यान व आराधना या त धासा भूत प्रेत या बाधा दैमखु धैगु न जनविश्वास दु वेकया सिरे खन्ता आकार्य अर्धचन्द्र दुगुज्या वेकया त चन्द्र खन्ता देवी थका थया तगु ख अथे हे नवरात्रिया चतुर्थीय दिनस सूर्य थे तेज दुम देवी कुष्माण्डय उपासना याइगु ख ब्रह्माण्डय सृष्टियाम देवी या भक्ति या त धासा आयु यश बल व आरोग्य वृद्धि जुइ थैगु न जनविश्वास दु थोय कथ पञ्चमीया दिनस शक्ति स्वरूपा भगवती स्कन्द माताया पूजा याइगु दिन ख पलेस्वाया आसन दुम तुयुगु वर्णम व पेपला दुम थुम देवीया मुले स्कन्द कुमार न खंके फै सूर्यमण्डलीय अधिष्ठात्री देवी जुया वेकय आराधना व भक्ति याइपि सकल भक्तजनपि कान्ति व तेज सम्पन्न जुइ थैगु न मान्यता दु
थोय कथा नवरात्रिया षष्ठीया दिनस पूजा याइम देवी काट्यायनी ख पेपल हादुम सिंह बहान्दुम थुम देवी नाप छगु पाखन सनाजंगु खनेदु थोय कथा सप्तमीया दि फुलपातिया दि न ख थुगु दि खुनु शक्ति स्वरूपा भगवती कालरात्रिया पूजा आराधना याइगु ख हाकुकु वर्णयाम सोंग मिखादुम पेपल हादुम थोय पेपल हाते तरवार मी वर मुद्रा व अभय मुद्रा जोनातम देवी हे कालरात्रि ख थुम देवी या त स्मरण जक याय हे दानव दैत्य राक्षस व भूत प्रेत या भए तनावनी धैगु न जनविश्वास दु सहकालीन जुजु पृथ्वीनारायण शाहन नेपाल एकीकरण भुङ्गा ये दे या त हे नेपाल दे राजधानी देखिगु घोषणा याना गोर्खा हनुमान ढोके फुलपाती हेगु व बधाई यागु चलन ध्याना जंगु दु थोय परम्परागत गोर्खाया ल्याकुली जंगु मोहनी छे धास ये देया ल्याकुली जंगु मोहनी छे फुलपातिया स्वागत याइगु ख अतेहे थुगु फुलपातिया दिनस नेपाली सेना तिनखेले फुलपातिया बधाई याइगु ख धासा ब्यान्ड बाजा व मार्च पास न केनिगु ख थुगु दिनस राष्ट्र प्रमुख व मेमेपी विशिष्ट व्यक्ति पि तिनखेले सवारी जुगु खंके फै अतेहे मोहनी नखाय जोले थाय थासे पिङ भितेगु न चलन्दु ता हकगु पया त पेखे तया खर्यागु खेपत चिना थुगु पिङ देका तगु खंके फै थुकिया त लिङ्गे पिङ धागु यै युको हे शताब्दी हेव निसे हे मोनी नखले सकले जना न्यायपुसे चंक मितेया नीति थुगु पिङ तया तगु खनेदु वही कथा महाअष्टमीय दिने पूजा याइगु शक्ति स्वरूपा भगवती महागौरी ख तुयुगु वर्ण दुम तुयुगु वस्त्र धारण याना तम वृष वाहन दुम अतेहे पेपल हादुम देवी हे महागौरी ख तुयुगु वर्ण दुम थुम देवी शान्त मुद्रा खनेदु अमोक शक्ति दुम थुम देवी या भक्ति याना दोष नाश दुइगु व बाधा ननावनिगु ख धैगु न जनविश्वास दु अतेहे थुगु महाअष्टमीय दिनस नेवा समाजे कुछि फे नया नख हनिगु ख नेवा समाजे दुने केरा जग मकु केराया लप्ते यातन पवित्र कथा कया त गुदु अतेहे जुया नेवा समाजे दुने कुछि फे नै त थोय लप्ते प्रयोगे हया जंगु खनेदु थुगु फे दिवंगत जुइ थुंगु पिनिगु नीति न पितृभाग थका तेगु याइ थासा थि द्य पिनिगु नीति न भाग तेगु याइ थुकुनु जिनेवा समाजे थापा यागु न चलन्दु थापा याय नीति तुमा पालुमा वो टुफी नाप थपिनी जायागु मेसिन जाव वो किताब कपी न थापाइना पूजा या मागु चलन्दु थापा याय नीति समय बजितया बनेद्य व पिखालुके निहने बिजाना जम कुमार्य पूजा न या मागु जरुरी दु अथेहे सुथे अथवा बहने छगु इले कुछि फेने या नीति सकल छजाबे मुना कुछि फेन नेगु याइ अथेहे सुथे अथवा बहने छगु इले कुछि फेने या नीति सकले छजाबे न मुनिगु याइ अथेहे महानवमीया दि अथे थैको कौलाथो नवमीया दिनस शक्ति स्वरूपा भगवती सिद्धिदात्रीया पूजा अर्चना याइ थुगु महानवमीया दिन या त जिनेवा भाषा स्याकोट्याको न ध्यागु याइ थुगु दिनस सकसिया आग छे विधिवत पूजा यागु याइ थुगु दिनस हरेक तीर्थे खे व पशु बलि बियातगु न खंके फै अथे सान थौकने बलि बिगु प्रथा कम याना नैक्या तछना पूजा विधि यागु न खनेदु थथे निर्दोष पशुतेगु बलि बिगु प्रथा निर्मूल या मागु जरुरी दु अथेहे थौया दिनस पूजा यागु छोले मोटरसाइकल ओ साइकल थे जागु थि बाहन्तेगु न पूजा यागु चलन्दु थथे पूजा यागु थैगु हे भविष्य छुन कथया दुर्घटना मजुमा थैगु आश्रय कथा ख अथेहे मोहनीय इले वचुगु सर्गते आकाशे बेकातगु फुटमाली खना सक्कसिया मन्न फुटमाली थे बयाजनी थुगु इले या लकसा अति कहे नै पुसे चंगु खंके फै सकसियान थ थिथि दाजुकिजा व पासपि नापौचना मनी दुनि सुला चंगु पीर बेथा लोमंका फुटमाली बेका चनी मस्त निसेकया हरेक उमेरा व्यक्ति तेसन फुटमाली बेका चंगु खंके फै नेपाल देशे जुइगु थिथि जात्रा मध्ये परम्परा निसे न्याना वया चंगु धार्मिक व सांस्कृतिक महत्व जागु जात्रा ख खड्ग जात्रा थुकिया त जिनेवा समाजे पायो न्याकिगु न धाइ खड्ग थ्यामो हे छगु ता हकगु चातुगु राव ख धका थिके फै थुगु जात्रा मोहनी नखया चालो खुनु पिहावैगु ख थुगु जात्रा या त थिथि ट्वाले अर्थात नेवाते बस्तितुगु थासे थथगु परम्परागत न्याका वया चंगु खंके फै जुजु गुण काम देव ये देया पेखे थापना याना तपि अस्त मात्रेका पीठ जगे याय त पायो पिकागु चलन यागु ख थैगु न थापुदु
अथे हे कौलाथो दशमी अथे थैगु असो शुक्ल दशमी तिकाय दिख थौया दिन या त झिनेवा तेस चाल कोक्यागु न धाई अथे थैगु अष्टमीया दिनस विधिवत पूजा आजा याना थाप याना तगु वस्तु अथवा सामान्यत पूजा याना विसर्जन यागु व लहना कागु अथवा बिगु यई नाप नलसोने चढे खुनु पिना तगु नलस्वा व फया तगु मोहनी सिन कोक्यागु यई अथे हे थिथि तीर्थे देख बनिगु व नलसा छ्यागु न यई मोहनी सिन हाकुको रंगे खंके फैधासा थोय हाकुको सिन हे मोहनी सिन ख नेवातेस थोय सिन या त मोहनी या मु सिन कथ तिगु यई अफोसिया अनुमान कथ थोय सिन टिना हनिगु नख जुया ठुकिया त मोहनी नख धागु ख थैगु न जनविश्वास दु मोहनी बले याङु सिन तिगु चलन धासा लिपातिनी दुहावगु खनेदु थुखुनु सकल छेजापि नाप्प जना मोहनी सिन जाकी सिन व याङु कखया त थ सोया थकाली पिनिगु लात अथे थैगु थकालिपि आजो अझै पिनिगु लात सिन टिना आशीर्वाद कागु यई नाप थुखुनु यदिन थिथि परिकातन देका नेगु व नकिगु न चलन्दु थतेहे सिन टिना दक्षिणा कागु व बिगु न चलन ध्याना वया चंगु खनेदु थौया दिनस विशेष ना मस्ते नुगु न पुना न्यायपुका चंगु खंकी फै थौया दिनस बौद्ध हिन्दू व शाक्त सकल धर्मया अनुयायी तेसन थगु परम्परा व रीतिथिति अनुसार नख हनावया चंगु खंकी फै थुगु मोहनी नखया अन्तिम दि अति थैगु कोजाग्रत पूर्णिमाया दि तकन थ थिति पिन्थ्यावना सिन ट्यु वनेगु चलन्दु गुकिया त नखत्या बनेगु व नखत्या बनेगु न धाई कोजाग्रत पूर्णिमा अथे थैगु कौलाथो पुनिया दि खुनु पाकिदुगु नलस्वाय त लेथना पिखालुकी तेगु याइतासा थुकुनु हे मोहनी नखन कोचाइगु ख थुली महत्व जागु नख चखया त जिपि सकले नेवा त छडी छप्प जुया लिंका तेगुको त सदा हे यायमा झिगु भ्या सम्पदा व तजिलजी लेन धासा तिनी छिलेनी नेवातेस थगु अपूर्वगु नख मोहनी या त थपिनिगु पहिचान वया हने मागु दु अथे हे दसैँ व मोहनी नख या दथुई युक्को हे भिन्नता खनेदु अथे जुया झिगु मौलिक पन्दुगु नख या त दसैँ थ्यागु बहमजु अथे हे नेपा गाय त वर्षाला देखिगु ज्यातोता मोहनी कथ हे थुगु नख हना यंकल थासा बालाइगु खनेदु सकुमी भाजु मेजपि छिकपिन्सा सोयादिला मोहनी नखाया विषयले छगु विशेष रिपोर्ट थुगु ज्याजो छिकपिन्सा प्रत्येक बुधबार बर्निसे गुताइले व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार निनेसे निताइले व हाक्न प्रसारण सोमबार सुतेसे चिताइले नेपाल च्यानल मार्फत सोयादि फै वहे कथा थुगु ज्याजो छिकपिन्सा नेपाल च्यानल युट्युबे न सोयादि फै थुगु ज्याजो नेवा मसिका छित गठेताल छुना कथाया छाता सुझाव्य नीति सापु तयारी त इनाप्यासे ज्याजो पाखे जे अनुसाना भाया भनेको उज फनाचना नेपाल च्यानल निरन्तर सोया सजिस सुभ्या